हाल चाल पूछ लूं माँ तै। गाम कानी आके ना अलग सी खुशी आ रही चेहरे पर तेरे। और बेरा है, मैं हमेशा इसे बाजार तै सामान लेके जाया करती और इसे रास्ते तै कॉलेज जाया करती। तो तै के मानी? मेरी माँ की, सबकी बहुत याद जुड़ रही है। तो मेरा ओहो, लेट होगी आज तो। अरे वो भी, वो छोरी का ब्याह मांड दिया, 70 काम सै। और करणे भी मन्ने एकली नै सै। इब सब नै जगाऊंगी जब तो सारे उठेंगे, और फेर इनकी चाह न्यारी। पण आप तो नू ना देखते अक ब्याह का घर सै, काम संभाल ल्यां। ना जगावां इतने तो उठे भी कोनी। देख, इस बहू नै कती नहीं दिखता के ब्याह का घर है, बखत तै उठ ले ना। अच्छा। माँ, तू उरै बैठी रही, घर का नाश हो लिया, वा छोरी भीतर कोनी, सारे टोह ली मन्नै। के बोलण लाग रही सवेरे सवेरे? उरे होगी, देख ले ढंग तै। हाँ, उठे देख के आई हूँ, और ढंग तै देख के आई हूँ। मैं तो छात पे भी टोह आई उसनै, कित्ते कोन पाई मन्नै वा। तो कित गई छोरी? कित जा थी? बेरा है मन्नै, पाट आगी वा, ना आवै उल्टी। आए बेटी। अरे क्यों रोला कर राख्या सुबह सुबह? वा तेरी बाण है, घर नै कोनी, बेरा ना कित गई। अरे के बोलण लाग रही तू? मैं ठीक कहूँ सूं। जै थम मान लेते बेटी उसकी बात, है तो वो कदम भी ना ठाती इसा। के मान लेते माँ? एक बार बताइए, के माननी थी जो हमने मानी कोनी उसकी? बेटी, थमने तो मैं भी बिना बेटी की कर दी। अरे हमने क्यों कर दी माँ? म्हारा सिर क्यों भांडा फोड़ण लाग रही तू? देख, म्हारा काला मुंह करवागी। और माँ देख, उससे की मेर ले है। बेटी चली गई, बेटी होती ना घर नै टिकती, सुथरी ढाल ब्याह ते। ना ए बहू, के इज्जत रहेगी? तू के बोलण लाग रही है? अपने कारनामे देखे तने? क्यों? ढंग तै कदे राखी कोनी छोरी। अच्छा, हमने ढंग तै कोनी राखी। कौन छोरी नू रह होगी दुखी, है? हाँ माँ, हमने के कमी छोड़ी थी? ढंग का रिश्ता देख्या था, सरकारी पोस्ट में लाग रहा था, बता के कमी छोड़ी हमने? शकल देखी है थमने उस छोरा की, हैं? म्हारे छोरे का ओड़ तो है ही कोनी। ले माँ, गुण कित्ते भी ना बैठता पासू में उसके। आजकल नौकरी देखे हैं, शकल नै कोई ना देखता, ठीक सै? आदमी चाल तै अच्छा तो लागना चाहिए, भूंडी शकल का वो। के देख्या थमने? ढंग की फसल नै कीड़ो खाया करे। रहण दे भाई, थमने तो बात आवेंगी। हाँ, इब भी है ना, उससे की मेर लेवै, उसकी कमी ना दिखती। माँ, सीधी सीधी सुन ले, जब घर में आगी है ना, तो बड़न नहीं देंगे, धक्के मारांगे। सही बात सै बिल्कुल। क्यां तै नहीं बड़न दोगे? घर मेरा कोनी? फिर तेरा सै तो तू रहण लाग रही तेरा घर में। तो तेरा घर सै ना, तो तेरी इज्जत भी होगी, हैं? गाम में थू थू करवा के चली गई वा। हाँ। थमने सोचनी चाहिए थी ये बात पहला, कि जो कह है छोरी मान ले वा। आजकल सारे बालक करे हैं, कौन कोनी करता। अच्छा माँ, एक बात बता, वा नहीं मान ले म्हारी, हम उसकी मानां, और आज तक तेरी मानते आए, हैं? अरे पढ़े लिखे थम अनपढ़ जिसे हो रे, समझना चाहिए खुद भी। सारा ये काम करने लग गए ना, तो फिर राजी खुशी ब्याह कित तै होंगे? राजी खुशी बेटा उससे न कहा करे, जै थम उसकी मानते। आए माँ, के कोनी माननी उसकी? पढ़न की कही, पढ़ा भी दी, अच्छा घर बार टोह दिया, और के करां? गलत बात भी मानां उसकी? अरे या तो कमी कर दी कि पढ़ा दी वा। हाँ। घर तै बाहर पैर काढ दिया उसका। ले, या भी कोई बात सै, पढ़्या तो तू भी है, छोरी होना गुनाह हो गया के? हैं? तो ये काम ना करे मन्नै, ठीक सै? जितने ब्याह्या, उत्ते ब्याह करे मन्नै। तो ये बहू में क्यां की कमी है, बता? तो माँ, मेरे में तो कमी कोनी, ठीक है? हम तो तेरी बेटी में कमी बतावां हां, वा सिर पर धर के नाचे थी तू, देख ले, चली गई नै। भाई, ब्याह एक बार ही होया करे, बार बार कोनी होवे। अच्छा ढंग तै ना मिले आदमी, फिर के फायदा इसा ब्याह का? ठीक सै, मन्नै तो नहीं पता, मेरे घर में घुसनी नहीं चाहिए, और तू समझा दे तेरी माँ नै। सही कहा है माँ वा, मेरी इज्जत का बट्टा लगा के चली गई। गाम में बोलण जोगा ना छोड़्या मैं। रहण दे बेटा, तू भी बहू की बोली हुई बोले है, ठीक? गलत ना बोलती तो वा, सही कह रही है। बता, कौन सा इज्जत का झंडा गाड़ गई वा? घर नै नहीं बड़न दूं, बस आखिरी। ना बड़न दूं घर नै, थम कौन सो? मेरा घर, मैं क्यों बताऊं? मन्नै ही छोरी तै भजाया है। थम इसा घर में ब्याह करो और ना तो उनका घर ढंग का, ना वो छोरा ढंग का। साथ खड़ा भी सब भुंडा लागे था। बढ़िया सै लिकड़गी तो। चोखा। राम जी नै अच्छी सुन ली, घाम काढ दिया। आए बहू। हाँ। नू चाली आन लाग रही, रोटियां का टाइम हो रहा है, घाल के ल्या कर। फिर रोटी बनाई तो कोनी मन्नै, घाल कित तै ल्याऊं? फिर को ढाणी बनाओगी? कालजा कटा है कसूता। देख माँ, इसी तो तू बुड्ढी भी ना हो रही, एक आध बार खुद बना के भी खा लिया कर। मेरी आसंग कोनी थी। शर्म तो कोनी आवे नू कहते हाण, आसंग कोनी थी। तेरा इब तो पहला यो हाल है, तो मेरा के होगा? हाल नै के हो रहा है? कदे कदाऊ तबीयत खराब हो तो तू कर लिया कर काम। तेरी तो इब रोज तबीयत खराब रहे है, बेरा नी के हो गया इसा? मन्नै खुद नै ना बेरा क्यां तै तबीयत खराब सै, पेट दुखे जा है। अर मैं न्यू कहूँ माँ, काल सवेरे बखत तै तू ही उठ लिए, मेरे तै सारा काम ना हो। घेर का तो कती कोनी हो, बोझ तो मेरे तै उठा ही कोनी, उठाऊँ हूँ ना, मेरै तो चक्कर चढ़ ज्या है। क्यों, खावै कोनी तू? चक्कर क्यां तै आवैं तन्नै, इतना तो तू खा जा है। के खा लिया इसा मन्नै, हैं? छोरा जो भी चीज लेके आवै ना, सीधा कमरा में लेके जा है। तू ए खावे है। मैं तो जो तू थोड़ा बहुत दे है, वो ही लेऊं हूँ। के खा लिया हमने, बता। के खा लिया? अर तू कहन तो लाग रही, थोड़ा बहुत द्यो हो वो खाऊं, और कितना चाहिए तन्नै, हैं? कितना चाहिए? तन्नै पूछनी चाहिए, सबसे पहले मेरे धोरै आनी चाहिए चीज, जो भी चीज आवे, कि माँ ये लेके आए हैं, देखो लो। तो माँ, हम बांट के देओ। बाजार में चली जाया कर, ठीक है, और खरीद के ले आया कर, जब चौधरण बनिए, आई समझ में तेरे? जब मैं इसी हो ना, तो तू उरे दिखे भी कोनी रे। अच्छा, मन्नै घर तै काढेगी, इसका मतलब यो सै, हैं? काढेगी। कै दिन हो गए, वे कपड़े गंदे पड़े हैं मेरे। फिर कपड़े गंदे पड़े सैं तो पानी ताता करेगी जदे तो धोऊंगी उननै, इतना तो करे सके है। पानी ताता भी मैं करके देऊं? क्यों, के जोर पड़ा है? तार ए तो लगाना है राड़ में। हाँ, ताकि मैं चिपक जाऊं और मर जाऊं, यो ही चाहवे तू। अच्छा, तो तन्नै तो मरण तै डर लागे है, अर मन्नै डर नी लाग सके मरण तै? मेरी तो तबीयत भी खराब रह है, मेरे बस की कोनी। ठीक सै, मत लगावे तार, चूल्हा पे गरम कर दिया कर पानी। इन आंखें तो पहले ही कम दिखे सै, और दिखना बंद हो जाएगा, तू तो राजी सै। ये तो बहाने हैं तेरे कदे के, ठीक, मन्नै बेरा सै। अर जा इब खड़ी हो ले, किमे बना के खाना तो खा ले, मन्नै थोड़ी देर घाम में लेटण दे, आसंग कोनी मेरी। हाँ, तू बन जाए दादी, नू कोन देखण या मेरी सासू है। ठीक सै, कर लूंगी मैं काम, इब तो चली जा। मैं कित तै रोटी बनाऊं, जाऊं हूँ। तो मेरी बनान की ना कहती, तेरी ए बनान की कहूँ, बना ले अर खा ले। मैं तो सावित्री धोरै जाऊं हूँ, उत्ते खा लूंगी। हाँ, हाँ, इब यो काम और करिए, दूसरां कै बेइज्जती करवाइए म्हारी, अपना आप तै तो बना के कोन खाई जा। बड़ी निर्भाग बुढ़िया है, मैं भी कोन बनाऊं, मैं तो इब सोऊंगी और शाम ताई उठूं ही कोनी, कर लेगी अपना आप। के चाह भी तन्नै पड़ोसी प्या देंगे। अरे मार ली सै, और कोई सै। क्यूकर लम्बा दे रही सै? मैं तो लेट रही सूं। फिर लेटण का टाइम सै? रोटी? तेरी माँ नै बनाई कोनी रोटी? माँ नै आज तै पहले बनाई तो आज माँ बनावे। मेरी तो आसंग कोनी थी, अर मन्नै तो कही थी उसतै, अक रोटी पो दिए, कोन बनाई सै उसनै। मतलब थारी नोक झोंक में आदमी भूखा रहे, हैं? नोक झोंक किमे ना थी, ठीक है, मेरी आसंग कोनी, ज्यां तै कही थी रोटी बनाने की। तबीयत खराब होने तेरे के गोली लाग रही सै, चप्पर चप्पर बोलण लाग रही। फिर बोलूं तो गी ए, जबान में लकवा थोड़ी ना लाग रहा है, पेट दुखे है मेरा, चाल दवाई दुआ ल्या। नू बता, रोटी नहीं खाऊं? पाछै बनाऊंगी आके नै, जदे तो खागा। अरे मेरा पेट दुखना है, उसका क्या करूं? मेरा जिसा ना दुखता होगा, मजाक ना करे, चाल खड़ा हो ले। मेरी आंत कटण लाग रही, मन्नै रोटी चाहिए। चाल रास्ता में कुछ खा लिए, चाल मन्नै दवाई दुआ ल्या, देख, नहीं तो सांझ नै रोटी कोन बनेंगी, फिर के खाओगा? खड़ा हो ले बे। खाली पेट के भजन होवे हैं? कह तो दी राह में जूस पी लिए, खड़ा हो ले बे। खुआओ तू, क्या होगी तू बनाना शेक। ले भाई, सारा काम हो गया, बेरा नहीं छोरा कद आवैगा। राज, अरे के बताया डॉक्टर नै? डॉक्टर नै तो बेरा ना के बताया थी, मेरे तो समझ तै बाहर सै। इसी के बीमारी बता दी? हाँ, इस तै बता दे इब, या बनेगी बड़ी वैद, करेगी इलाज इब्बे। बेटी, नू किस तरह बोलण लाग रही है, किमे बूझण जोगी भी ना रही। हाँ, तू सै बूझण जोगी, तन्नै बताऊंगी सारी, सै भी तेरे चिंता कोई। अरे चिंता ना होती, ना तो थारी बाट देखती, हैं? और ना तन्नै पूछती मैं। माँ, बात इसी सै। डॉक्टर ने इसकी दोनों किडनी खराब बता दी। हैं? हैं की? नू किस तरिया? अच्छा खाणा पीणा खाण लाग रही है, फिर भी खराब क्यां तै बता दी भाई? इब मैं के बताऊं इस चीज को? बेरा सै मन्नै, तू तो राजी होगी होगी ना इब, कट जेगी रांद। अरे यार, फेर बैठ तै लड़ाई शुरू कर दी। थम करी जाओ, मैं अपणा चाल्या भीतर, पहले दिमाग खराब हो रहा है। हाँ, चल्या जा भीतर। इब तू क्यों मेरा मुंह देखण लाग रही है? खड़ी हो, खाणा पीणा जो बताया है वो खाणा तो पड़ेगा। जा, फ्रूट लियाइए किमे अर जूस ल्या दे मन्नै। आए बेटी, थम आए नहीं थे, आते आते ले आते। कोनी याद रही मेरे, के फांसी तोड़ेगी इब? जा, चली जा। मेरे गोड्यां तै चाल्या तो जावै कोनी। हाँ, जाऊं मैं। मन्ने काम बता दिया ना, जद गोड्डे टूट गए तेरे, अर पड़ोस में जाणा हो ना, तो भाजी भाजी जावे तू। सारा काम करके बैठी हूँ, सब किमे छोड़ के गई थी तू। फिर काम कर दिया तो के कर दिया तने ज्यादा काम? न्यू बता, टिक्कड़ खावे जब कोनी कह, अगर ना खाऊं, ये भी थम खा ल्यो। आए बेटी, थमने तो मेरी रोटी भी भारी होगी, थम तो नू बर्ताव करो हो, जणू मैं थारी पड़ोसण सूं। तेरी रोटी रोटी नहीं, मन्ने तो तू भी बाहर दिखे सै, जा लिकड़ जा नै। बेटी, थमने छोड़ के कित जाऊंगी? मेरा और कोई सहारा थोड़ी है। हाँ, तेरा तो कोई सहारा भी कोनी, बहुत बिचारी है तू तो। तू न्यू कर, खड़ी हो, जा बाजार में जा, तेरे तै कही है ना फ्रूट ल्या दे, जा वो काम कर पहले। आए, छोरा ने कह दे नै, ले आओगा जाकर ने। क्यों कह दूं छोरा ने, तू के काम आवेगी? जा, खड़ी हो ले, ठीक है ना, धक्के मारूंगी जब भी जाओगी तू। ठीक सै बेटी। हाँ, मुड़ मुड़ के ना देखे, वो उरे पाओगा, जा चली जा, कही सै वो काम कर आ। अर तावली आइए, मेहंदी ना लाग रही इन पायां के, चालण लाग रही अलग अलग, जणू फेरे लेवेगी। इसके साथ मैं न्यू कहूँ थी, के इलाज बताया डॉक्टर ने, कितने एक दिन इलाज चलेगा? इलाज एक सै, के तो कोई किडनी दे दे, अर किडनी नहीं मिली तो 30-35 लाख रुपए लागेंगे। मेरी तो मैच होती कोनी, मैं डॉक्टर तै तसल्ली कर ली। फिर और किस तै बूझा, 30-35 लाख रुपये लागेंगे। और के, किडनी नू ही गल जा है। मैं तो कदे इसा उसा खाया भी कोनी, बेरा नहीं या बीमारी मेरे क्यों लाग गई। हाँ, एक काम करां, म्हारे घर ने फोन मिला के बूझ ल्यां। हाँ, बस याए मैं पूछण आला था तेरे तै। मिलाइए फोन, मेरे बाबू तै बात करूँ हूँ। हेलो बाबू, राम राम। हाँ, ठीक सूं मैं तो, थम ठीक सो के? वो बाबू, फोन तो न्यू करया, एक जरूरी काम था। बाबू, मेरी किडनी खराब बता दी दोनों, के तो कोई किडनी देणी हो घर का, अर नहीं तो बाबू 30-35 लाख रुपये लागेंगे। हाँ, हाँ, यो तो मन्ने भी बेरा है, भाई अर छोटे हैं वे। तो बाबू 30-35 लाख रुपया का जुगाड़ कर देते। के इतने कोनी होवे? फिर कितने होंगे? 60-70 हजार? ना बाबू, ये तो बहुत कम है। बूझ ले ना बाबू, किसे धोरे बात बन जा तो। के कहे बाबू, 60-70 हजार? ना, ये तो बहुत कम सै, इनमें तो काम ना चाले। ठीक सै बाबू। ले। नाट गया? नाट्या भी कोनी अर हाँ भी कोनी। न्यू कह सै 60-70 हजार तो मैं कर दूँ, 30-35 लाख तो मेरे बस की बात कोनी। कित 60-70 हजार रुपये अर कित 35 लाख, कोई मैचिंग हुई? फिर इब के करांगे? मैं तो यो सोच के मेरा खोपड़ा पाट रहा है अर किमी भूखा पेट, बस। मैं न्यू कहूँ किसे धोरे बूझ ले, मांग ले उधारे। अच्छा, इतने इतने रुपए? दो चार बंदे इकट्ठे कर ले, उन धोरे मांग ले। हाँ, हाँ, मन्ने बेरा है, तू तो न्यू सोचे है, मर जा, रांद कटे इसकी। किसी बावली बात कर रही है। पीछा छूट जाएगा थारा सबका। मेरा टूकां लाला करवाणा है मन्ने। हाँ, हाँ, जब तो आगे एक दिन रोटी कोनी बनाई मन्ने, तो बस या गलती कर दी। हाँ, जब तेरी किडनी खराब पागी अर जब तू मरेगी, है ना? मैं क्यों मरूंगी? तू राजी हो रहा है, अगर रोटी ना बनांदी, बढ़िया है, दूसरा ब्याह कर लूंगा। ए, किसी बावली बात कर रही है तू? मैं मेरा परिवार ने उजाड़ के राजी सूं के? ठीक सै, मेरे गेल जबान ना लड़ावै, मैं थोड़ी देर लेटूंगी। जा बाहर नै देख ले, वा बुढ़ड़ी आगी के, बाजार में खंदाई थी। अर फोन मिला लिए, तावली सी कोनी आवैगी वा। फोन तो उन कानी मिलाणा पड़ेगा, जिन कानी रुपये उधारा ठाऊंगा। फिर मिला ले तो, उरे के करै है? ठीक सै, तू लेट ले, आराम कर ले। अर बता दी सै, पैसा का इंतजाम करणा, कदे न्यू सोचै रिश्ता ढूंढ ल्यूं दूसरा ब्याह खातर। हे भगवान, या लुगाई का तो भुगतना भारी सै भाई। किसे नै मेरी चिंता है कोनी। एक तो वा बुढ़िया रोती रोती गई है, मैं कोन जाऊं, तू ली आती। अरे एक यो न्यू कोन कह, तू चिंता मत कर, मैं ले आऊंगा रुपये। न्यू कह सै देखूंगा, बूझूंगा, बेरा मन्नै कोई कोन देखै। बता, न्यू बोली, बाजार तै किमे ल्या दिए जूस जास, हैं? के अपणे हाड़ बेचूं मैं इब, पीसे भी ना दिए, कित तै लेके जाऊंगी? अर ना मेरे पैरां में हिम्मत, न्यू भी कोनी किराया भाड़ा किमे ल्याण नै दे दूं पीसे, कित तै ल्या के दूं मैं? अर छोरा है, छोरा भी उस्से का हो लिया। न्यू देखे कोनी घर में के हो रहा, के नहीं हो रहा। के करूं, मेरा तो कोई भी कोन्या। एक छोरी थी, वा और अपणे घर की होगी। कै दिन हो गए, न्यू कोनी हाल चाल पूछ लूं मां तै। गाम कानी आके ना अलग सी खुशी आ रही चेहरे पर तेरे। और बेरा है, मैं हमेशा इसे बाजार तै सामान लेके जाया करती और इसे रास्ते तै कॉलेज जाया करती। तो तै के मानी? मेरी माँ की, सबकी बहुत याद जुड़ रही है। तो मेरा यो कहणा है, एक बार घरां बात करके देख ले, तेरी भाभी तै, माँ तै, अपणा ही लें। ना ना, माँ नै के कदे मैं ठुकराई हूँ, अर ना माँ की मेरे तै रूह टूटी। पर अगर मैं उल्टी जाण की कोशिश करूँगी ना उस घर में, तो मेरी माँ की घणी दुर्गति हो जाएगी। उस गैल घणा गंदा बर्ताव करण लाग जाएगी मेरी भाभी। थमनै ना बेरा उसका। बेरा तो कोनी मन्नै, लेकिन फिर भी। मन्नै न्यू लागै है ज्यूकर या माँ ए बैठी हो। देख, तन्नै फोटो दिखाया ना, उसके हिसाब तै तो वाए लाग जा। एक बार चलो ना। माँ! रिया। माँ, तू ठीक तो है ना? के ठीक सूं बेटी, बहुत दुखी कर राख्यो तेरी भाभी नै। के बात माँ? और के, मन्नै तो किमे समझती ए कोनी। अर इब तो न्यू कहै, उसकी दोनों किडनी खराब बता दी। भाभी की? हाँ, मेरे तै न्यू बोली के नै जाके नै फल फ्रूट लिया बाजार तै, ना तो किमे पीसे दिए। न्यू बता मैं के लेके जाऊं अर कित तै लेके जाऊं? माँ, इन बातां नै छोड़ तू। भाभी कै इतनी बड्डी बीमारी बता दी डॉक्टर नै, और तू मेरे तै बताण जोगी भी ना होई। कम से कम एक बार तो बता दे मेरे ती। ना तो फोन नंबर, अर मैं बूढ़ी लुगाई, मन्नै क्यां का कोनी बेरा। अर वे तो न्यू कहवैं थे कि अपणी बाहण नै मैं घर नै कोनी आण दूं। माँ, कोई बात ना, अगर घर नै ना आण दे तो वो उनका घर है, उनकी मर्जी है। और इतना बड़ा दुख पड़ रहा थारे ऊपर, और थम मेरे तै बताण जोगे भी ना होए। मेरी लाडो, किस तरियां बताती, जब बताती तेरे तै, मन्नै तो बेरा ही कोनी तू कित सै, कित ना सै। माँ जी, हम तो आए थे कोशिश करके नै, पर राज नै ना हम बाहर की बाहर भजा दिए। हाँ माँ, उसके बाद तो मेरी आ ए ना पड़ी आण की, क्यूकर आती मैं। पर माँ, भाभी आली तो मेरै बड्डी चिंता होगी, वा क्यूकर ठीक होगी? बेरा कोनी बेटी मन्नै तो, राज भी किमे कोनी बोल्या मेरे तै। अच्छा, चाल माँ, एक बार घर नै चालांगे। कदे थारी बेइज्जती फेर कर देवे। तेरे याद कोनी के उस दिन वाली बात है? मैं आपकै आगै हाथ जोड़ूं, मेरी भाभी बहुत बड्डे दुख में है, और जो उसकै किमे हो गया ना, तो मेरे भाई के घर का ताला लाग जाएगा। चाल पड़ो, आज आ जाओ। तेरी खातर आज और जाऊँ, आज भी किमे बात कह दी ना, तो मैं मरया भी नहीं जाऊंगा उस घर में। चलो जी। चल माँ। चल बेटा। अरे माँ। हाँ। तन्नै मेरी चिंता तो नहीं करी थी? न्यू बता पहले तू, तन्नै बेरा है तेरी बेटी कितने सुख में है? मन चाहे चीज बरतूं हूँ, मन चाहे रुपये खर्च करूँ हूँ। हाँ बेटी। खुश रखा है मैंने। मैं न्यू कहूँ सूं, फोन मिला ले बुड्ढी धोरै, कित रहगी, जड़ उग आई के उसकी, इब ताईं ना ली है। तेरे भी तलवा तल आग लागी रह सै। मार्केट में ना था फल फ्रूट याद तेरे। हाँ, ये के कढ़ाई तोड़े? भाई, वो वो ने तो म्हारा काला मुंह करके जाती रही। अरे, के मुंह लेके आई तू? क्यां तै मारण लाग रहा है? ए माँ। पहले भी गलती करी, आई थी घर ने। चुप हो जा। भाई, वो भाभी का बेरा पट्या ना, जब मैं बेरा लेण आई हूँ। ओ हो हो हो, देख, कितना भला काम करण खातर आई है। मन्ने बेरा है, या बुढ़िया लेके आई होगी इसने गैल। ना भाभी, भाई, हाथ जोड़ूं तेरे आगे, माँ ने बता दी मेरे तै सारी बात। मेरा और भाभी का ब्लड ग्रुप एक है, तो मैं भाभी ती किडनी दे दूंगी। बेटी, तू भी देगी किडनी? तन्ने के गरज है? लागण दे आग इनके। ना माँ, जब भाभी के किमे हो गया ना, तो मेरे भाई के घर का ताला लाग जाएगा। मानूं ये मन्ने बुलावे कोनी, पर मेरा आस तो है, उम्मीद तो है कि हाँ, मेरा भाई भाभी है। ना माँ, और आपके आगे भी हाथ जोड़ूं, आप मेरे तै रोकियो ना यो काम करण ती। प्रिया, मन्ने तो बेरा ही कोन था बेबे, तू इतनी सोचे है म्हारे बारे में। क्यों भाभी, क्यों ना सोच सकती? के थम मेरे किमे लागते कोनी? हे, तू तो म्हारी बणगी, हम आज ताईं तेरे कोनी बण सके बेबे, हो सके तो माफ कर दिए हमने। ना, ना भाभी। सही कह बेबे, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। मैं तन्ने गलत मान्या करता, पर हमने के बेरा तू म्हारे खातर फरिश्ता बण के आवैगी। ना भाई, किसी बात करे तू, फरिश्ता तो वे होवे हैं जिन्ने आपां जाणते ना, पिछाणते ना, फिर भी अपने खातर बहुत कुछ करदे हैं। मैं तो थारी अपनी हूँ ना। हाँ। ठीक सै, आप भी मन्ने माफ कर दो। अर प्रिया, इब तू कित्ते ना जाइए, उरे रहिए, यो तेरा भी घर सै। उरे किस तरह रहूंगी भाभी, ब्याह हो गया इब मेरा, के थमने बेरा कोनी। और इन बातां ने छोड़ो भाई, चाल पहले हॉस्पिटल में, ज्यादा टाइम ना लगाणा आपां ने। आई, आइए, थोड़ी देर बैठ जा, फिर चाल पड़ांगे हॉस्पिटल में तो। भाभी, आराम तै बैठूंगी और आराम तै रुक के जाऊंगी, मेरा ही ना घर है। ठीक सै तो, चलो, क्यों लेट होए? ठीक सै माँ, हम जावां।